मनशापूत हेरांक आपल्या सेवा साकरेक लावूंक न्हय, बगार आपणेच हेरांची सेवा साकरी करूंक आनी सोमेस्तांचे सडवणे पासत आपलो जीवच दिवंक म्हूण आयला. मातेवाचो वांजेल अध्याय 20 श्लोक 28. मोगाच्यानो देव मनीस जालो. आतां तो आमचे थंय मनीस जाल्लो कशें दिसाजे तें ह्या मधुर गितांत नियाळया. प्रकाश सर्गीचो आमकां जल्माला सोडवून दारमसो. भूमिराज पंखला प्रकाश सर्गीचो आमकां जल्माला सोडवून दारमसो. मैमताची देखून शांती ताची बघून जीवन आमचे पावन करूया. आमकां जल्माला सोडवून दारमसो. रक्षका देवाक नमन करूया. शांतीच्या रायाक मोगा नरसिया. सताने तिंतो राजवट चलयता. मोगा मै पासान आमकां तो भरता. भूमिराज पंखला प्रकाश सर्गीचो आमकां जल्माला सोडवून दारमसो. मैमताची देखून शांती ताची बघून जीवन आमचे पावन करूया. भूमिराज पंखला प्रकाश सर्गीचो आमकां जल्माला सोडवून दारमसो. गांवया दिन मासून शांतीचो संदेश गाजोवन सगळ्यांनी दिता थारतो. सतान सोलोवच्याक भरता संतोसान कुरपेन जियोवच्याक. भूमिराज पंखला प्रकाश सर्गीचो आमकां जल्माला सोडवून दारमसो. मैमताची देखून शांती ताची बघून जीवन आमचे पावन करूया. भूमिराज पंखला प्रकाश सर्गीचो आमकां जल्माला सोडवून दारमसो.
जिणयेंत वाडोवच्या कश्टांतल्यान थंय जेजू पळोवच्या क्रिस्त सल्मा